फ्रेंड, कैसन बानी लोग? उम्मीद करतनी अच्छा हो। हम लोग तब नवरात्रि के दूसरा दिन बा त अभी दिया हुआ जलाकर तब वीडियो बनावत बानी। तो वो लोग कैसन बानी लोग? उम्मीद करतनी अच्छा हो। हम लोग त हमार वीडियो काहे नहीं खी लोग देखत, व्यूज जाते ना बा तो देख हम लोग तो देख सकत बानी हमारी बिटिया रानी दियरी बार के अभी आयल बड़ी। तो ज़्यादा शाम हो चुकल बा, कहती खाना वाना अभी बनावे जात बानी। तो रउआ लोग हम बनाई तो आकर खा ले हम लोग। तो अभी बाजारे में सब्जी ले आवे गल बानी बाबू, 6 बज रहल बा तो ले आम तो बनाई हम। तो रउआ लोग आम तो खाना खा ले हमारे घरे। तो लाइक करें हम लोग, शेयर करें हम लोग, अच्छा लगी तो सब्सक्राइब कर दें हम लोग, कमेंट करके बताएं हम लोग कैसन लाग रहा बा हमार वीडियो। तो रउआ लोग ना देखत बानी हमार वीडियो, हम कितना मिनट से बनावत बानी और रउआ लोग नहीं की देखत। अब तो भोजपुरियो बोलत बानी तो रउआ लोग वीडियो नहीं की लोग देखत। थोड़ा सपोर्ट करी लो, थोड़ा सा, ज़्यादा ना। तो यहीं पे ऑन कर देत बानी कैसे खाना बनावे जात बानी। तो हमारा घर में अंगना में जो बा तो लाइट वाइट ना बा, तो यहीं पे ऑन कर